जेको पिए खीर सो बने वीर, जो खीर पिए सो वीर ठिए, जो खीर पिए सो वीर ठिए। दंद ज़ोर बदन डड सुहिणा लगन, ज़ोर बदन डड सुहिणा लगन। अखियुनि जो त वठे ॾाढी सूह थिए, अखियुनि जो त वठे ॾाढी सूह थिए। वठे ज़ोर बदन लिंग चुस्त थियनि, वठे ज़ोर बदन लिंग चुस्त थियनि। खीर सफ़ा सुठो वाह ॾाढो मिठो, खीर सफ़ा सुठो वाह ॾाढो मिठो। ओ बाड़ो अचो पियूं भर खीर वठियूं, बाड़ो अचो पियूं वठे खीर वठियूं। दे खीर अम्मा पी पढ़ण वञा, मां पढ़ण जा, मां पढ़ण वञा। Thank you. Have a nice day.